रामचंद्र की जय। प्रथम अध्याय समाप्त। आगे गोस्वामी जी क्या कहते हैं, प्रेम से सुनो। अयो दीपक। जी बोलिए। मुझे ना बहुत जोर शोर से नींद लग रही है, जाओ मेरे लिए बिस्तर लगा दो। क्या तुम्हें नींद आ रही है? जी। बिस्तर लगी हुई है मेम साहब। अच्छा, तो एक काम करो ना। क्या काम? आप भी जाओ और बरामदे पर ना बिस्तर लगा के सो जाओ। क्या बात कर रहे हो रोशनी? जी। हम दोनों पति पत्नी हैं, पति पत्नी एक साथ एक छत के नीचे रहते हैं। तुम कैसे पत्नी हो जो कि मैं बरामदे पे रहूंगा और तुम घर के अंदर? ये कभी हो सकता है? हम दोनों एक साथ एक छत के नीचे रहेंगे, समझ गई? आइए। हे भगवान, अगर मैं दीपक के साथ एक ही छत के नीचे रहूंगी तो कभी न कभी इसके लिए प्यार या हमदर्दी जाग उठेगी। और मैं तो इस घर में प्यार बांटने, प्यार देने नहीं आई हूँ, मैं तो ना इस घर को बर्बाद करने के लिए आई हूँ। तो मुझे ना किसी भी हालत से ना इस दीपक को ना घर से बाहर निकालना ही पड़ेगा। अरे ओ दीपक! क्या है? तुम ना सीधी तरह से मेरे रूम से बाहर निकल जाओ। क्या बोली? जी। मेरा रूम से मैं बाहर जाऊं? मैं जाने वाला नहीं। वरना धक्के मारकर बाहर निकालूंगी। अरे नहीं जाऊंगा, बोला ना। You idiot, bogus, nonsense, stupid, mind, get out. ए, दीपक के मम्मी। हाँ। छानी में बेंदरा कूदत हे रे। कूदन दे। हे भगवान, वाकई में कथे, पत्नी पत्नी में फरक होथे कथे। आज वो पत्नी रहिस हे मोर ज्योति, मोर घर के, मोर परिवार के, अउ मोर ख्याल रखत रहिस हे। आज ये कैसे पत्नी हे, कल आहे ते लड़की, आज मोला धक्का मार के निकालत हे। हे भगवान, ज्योति, आज मैं तोला घर से धक्का मार के निकाल देंव। ना जाने ते कहाँ होबे, कोन मेर होबे। मोर से गलती होगे ज्योति, ते मोला माफ कर दे, माफ कर दे। बेटा, बुजुर्ग मन कथे ते सच होथे बेटा। ओकर मन के कहना हा कभी झूठ नहीं हो सके। पछताए ले का होही रे, पछताए ले का होही रे। जे दिन चिड़िया ह डाली में बैठे रहिस, ओ दिन उठा के पत्थर मारे बर छोड़ दे। अब तो चिड़िया डाली ला खाली कर दिस। आज मारत हस तो का तोर बाप के थोथना ल पाही? कर कोशिश करके देख, देख ज्योति, कोशिश करके। ते सच बोले, पर मैं तोर सच्चाई बात ला समझ नहीं पाएंव। अउ आज तोला मैं घर से धक्का मार के निकाल देंव। ज्योति, ना जाने ते कहाँ होबे, कोन मेर होबे, ते कैसे होबे, तोर बिना अधूरा होगे ज्योति। तोर बिना अकेला जिंदगी जी नहीं सकंव ज्योति। ते जहाँ भी होबे, तोर पास में आत हंव ज्योति। आजा, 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 आजा। जिंदगी मैं तुझी पे लुटा दूंगा, जिंदगी मैं तुझी पे लुटा दूंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा। आजा, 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 आजा। जिंदगी मैं तुम्हीं पे लुटा दूंगा, जिंदगी मैं तुम्हीं पे लुटा दूंगा। मर के भी तुमको चाहूंगा। आजा, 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 आजा। अभी तक नाश्ता नहीं बनी, चाय नहीं बनी, कहाँ मर गई रे? अरे बुढ़िया, स्टूपिड, किधर गई रे? दिखाई नहीं दे रही अभी। चल दई, नाश्ता बन गे होही, जात हों पताल चटनी, कांचा मिर्चा, धनिया पान के साथ पीसहूं अउ नाश्ता करहूं दई। किधर गई थी? भागो रे, भागो रे। किधर गई थी? अभी तक चाय नहीं बनी, नाश्ता नहीं बनी, खाना नहीं बनी। कितने समय लाओगी? इधर आओ। हमन तो घरेच में हन, हमन तो घरेच में हन। अच्छा, घर में है, लेकिन फिर भी अभी तक नाश्ता नहीं बनी, खाना नहीं बनी। इधर से बुलाओगी, हाँ? इतना हंडर मारूंगी ना, स्टूपिड। येला घुचा ना वो। हाँ, काबर घुचाही, ओकर धनतेरस आए हे ओ। खाना किधर से बनाओगी? चाय मैं बनाऊँ, नाश्ता मैं बनाऊँ, खाना मैं बनाऊँ। क्या? हाँ। खाना तू नहीं बनाएगी तो क्या तेरा माँ आकर बनाएगी? स्टूपिड। नाश्ता तू नहीं बनाएगा तो क्या तेरा बाप आकर बनाएगा? चलेगा स्टूपिड बुढ़िया, तेरा हंडर मारूंगी ना। खाना तू नहीं बनाएगी तो तेरी माँ बनाएगी? अइसे तोला ओह कहथे। नाश्ता तू नहीं बनाएगा तो तेरे बाप बनाएगा? अइसे तोला ओह कहथे। इधर आ, इधर आ। हाँ, बोल ना। और ध्यान से सुनो, कल ना, कल मेरे बर्थडे है, बर्थडे। का बिचकोल, कल तोर कबड्डे हे तो बिचकोल में खेलबे दाई, बिचकोल में खेलबे कबड्डे ला। मेरे मतलब ना, हाँ। कल मेरे जन्म दिवस है, जन्म दिवस। ये का करे बर कथे? काली मोर जनम होइस हे कथे हो। काली के दिन होही ओह। कल के दिन जन्म दिवस हे। जी। हाँ, तो वो बढ़िया सुरता करे हे, कल के दिन, कल के महीना, ओमे, अउ तोर का के दिन होहे? तो कइसे करबो दाई? दिया जलाए बर कहत होही। दिया जलाए बर? हाँ। दिया जला दिही, जला दिही। के ठन दिया जलाबो बहू? तुम्हारे कुल में तो एक दीपक को जलाकर दो दो की जिंदगी बर्बाद कर चुके और कितनों की जिंदगी बर्बाद करोगे? स्टूपिड। तो मुझे ना अभी की अभी इसी वक्त 30,000 रुपयों की जरूरत है, 30,000 रुपयों की, ठीक है? त ये में काबर रिस ला उतारत हस दई? कति में? ई में। त तोला पैसे, अब्बड़ रिलही अत्ते हे। वो बेचारी अपन शौक में बजावत रहिस हे। 30,000 रुपया कथे, 30,000 रुपया। हाँ, तो दे दे ना, जा ना, मांग के चाबी ल दे दे। कहाँ के 30,000 रुपया देबो? ओकर चाबी ल दे दे। तिजोरी के चाबी ला तोला दे हन। हाँ, तो तोर हाथ में पाहूँ कहत हे, दे दे। बहू। जी? त तिजोरी के चाबी ला ते धरे हस या? अच्छा, जो तिजोरी में ना रुपया, पैसा, सोना, चांदी है ना, हाँ। वो मेरी पर्सनल है, पर्सनल। उसे ना मैं प्राइवेट खर्च करूंगी। तुम लोग जहाँ से भी लाओ, लेकिन मैं अभी के अभी इसी वक्त मेरे हाथों में होना चाहिए, नहीं तो देख रहे हंटर ना। हाँ। बहू। अरे ओ पिताजी। हैं? अभी के अभी 30,000, ठीक है ना? अभी? जी। अभी? अगर नहीं लाई ना, हाँ। तो सबसे पहले तेरे को ना मार मार कर, मार मार कर ना इस घर से बाहर निकाल दूंगी। पकड़ो इसका। ए बाबा, अभी ले मोर जैत खंबा में झंडा चढ़ाए बर शुरू कर दे। हैं? सुन ना। काय? पर्सनल खर्च करूंगी कथे त जन्मदिन पर्सनल खर्चा नहीं होय। हाँ, वही ताय। हैं? काय पिराथे? कहीं नहीं पिराय के, पैसा 10 रुपया पाए। कोन मारे, का के मारे, तो कोन मारे, का के मारे? त तोला काय होत हे? यहाँ 11-11 महीना होगे, नाना गति होके हमन जिंदगी बितात हन। जिंदगी बितात हस, जिंदगी बितात हस। कर्म ते करे, अउ फल मैं भुगतत हूँ। सात फेरा फेरे हों तेकर सेती मैं तोर संग ल नहीं छोड़त हूँ, समझे? तोला छोड़ के अभी कोनो जगह जाते तो मोर पेट भर जातिस, लेकिन तोरो संग में महूँ मरना चाहत हूँ। देख बे। ते ह मोला बान असन बोली नहीं सुना। मैं बान नहीं मारों, तोला टोली कांड में मारहूँ, ताकि ते मरत झन। ये दीपक के पापा। काय? सारी भूख लागत हे मोला। तोला सारी भूख लागत हे? त मोला लील दे ना त। ते ह लील दे कहिके कथस, तोला लीले बर लील दूँ नी पचस, ढारा पर। जानत तो हा, सोच समझ के। भूख लागत हे, तोला भूख लागत हे? ये गांव में प्रोग्राम होथे, लक्ष्मी माता के पूजा करत हे, चल ना जाबो। हाँ, औरा खा ले पूजा करिन होही। हाँ। मस्त खा खा के फेंकिन होही, तेला चाटबो अउ आबो कहत हे। कैसे? मैं तो गांव जात हूँ तो मोला कुकुर कुदाथे, कुदाथे तो कुदाथे, मोर ये दे मोला धर धर के तीर देथे। ओ कैसे ढंग के नी चिराय तेला बाँच गे हे, अउ चिरा जातिस नहीं तहाँ ले मोर रायपुर पहुँच जाते मैं, समझे? सही चल ना वो जाबो, मांगबो कोनो ल मांगबो त दिही ने कर लई में। हम मांगन खान नहीं, भले इसने मरबो। कहाँ जाबो ता? हम बाप के बेटा हन, टेक में मरबो। हम भले पीबो खाबो, फेर पियान नहीं। पहिने ओढ़े हे, तेकर हिसाब से एकर करा जरूर पैसा होही। एकर करा पैसा होही? हाँ। तो जा ना, टमड़ के देखबे। हाँ, नी मारही ने मोला। पैसा ते नहीं जानत, पैसा मैं जानत हूँ। कैसे? मैं पैसा वाला ल सूंघथों। आई? काबर? मोर गुरु बताए हे। कोन हे तोर गुरु वो? मोर गुरु कुकुर हरे। वो कैसे करथे? जे बिला म मुसवा खुसरे रथे, चिर्रा खुसरे रथे, तेला वो सूंघ के बता दिही। हाँ। समझे? वैसे किस्म के देखत रह। ले, कैसे अगर पैसा होही ना, तो मैं सूंघ के बता दूँ। छी रे। चलो, 6 महीना फुर्सत हो गे। मैं नहीं जाऊँ बाबा, मैं अब पता लगाए जाबेच नहीं करूँ। पता चलिस? का पता चलिस? हाँ। मोर मुहूँ ल नहीं देखत? का हो गे? आलू अउ बड़े बड़े चना फेंक, पूरा जट के। मैं नहीं जाऊँ दद्दा। सुन ना वो, चल जान पहचान बनाबो, ओकर बाद में मांगबो पैसा। हाँ, ले। हेलो। ए, झूलो बाबा। हेलो। झूलो बाबा। हेलो। हे कबूतर। बे, किसको कबूतर बोला बे? नहीं, कबूतर को। कौन कबूतर है? कबूतर, कबूतर है। लगाऊं क्या? नहीं, 6 महीना बर लगा। क्या है? नमस्कार। नमस्कार। कोरथन बाबा। नमस्कार। नमस्ते क्या कर रही? तू क्या कर रहा है बे? नमस्कार। क्या है? क्या है? ऐसे ही है। क्या है? हाँ, कि कुछ नहीं, क्या है कह के मोला पूछना, तुम क्या हो कह के। मैं, हाँ, मखना हाथी के पीला हूँ मैं। ए। क्या? कितनी बदबू कर रही। ए! दातुन वातुन घिसती कि नहीं, नहाती कि नहीं? बड़े आदमी करा जा, तोर दातुन, तोर बदबू ल जान ओकरा गिरा दे, चले आ। काय बदबू? काय बदबू कहा? काला बदबू कथे दई। काला बदबू जी? चिकन चाकन हो का बदबू? कहाँ कहाँ से चले आते हैं? हमर दाई के पेट ले आए हन हम। अच्छा, बड़ा दयालु हे तैसे लागत हे, बड़ा दयालु हे, दानी घलो के तैसे लागत हे। पैसा तो पाकिट मन में बिल्कुल भरे हे। तो सुनो ना, काबर आए हो? ए, कैसे कर? पैसा? हाँ, पैसा तो, हाँ, हाँ, हमन मांगत हन दुहू का? पैसा तो, हाँ, हमन मांगत हन दुहू का? अबे साला हाफ पैंट। ए, हाफ पैंट नहीं, फुल पैंट पिंदिस हे, देख। हाँ, दू ठन अउ हे इसने वाला। ए, मोर घर ती खोरी रच के रखा हे। खोरी रच के रखा, दू ठन तो हे कहा के। दू ठन कैसे? भीतरी में रात रात के वाला अलग पैंट होता है। पूरा रांची। हम ते हमर ऊपर दया कर, ते भगवान हस, ते सब कुछ हस, हमला 30,000 रुपया दे फोकट में। फोकट में। 30,000 रुपए वो भी फोकट में? हाँ। क्या भीख मांग रहे हो? भिखारी बोलने वाला। ए, केन, केन के तू भीख मंगा कहता है? केन भीख मंगा बराबर दिखता है तू को तो? हैं? हमके भीख मंगा कहता है? हम बागबेहरा देखा है, से रायपुर देखा है, महासेंदूर देखा है, केन शहर के नहीं देखा है? ओलकी कोलकी के घुमा घुमा के रायपुर, रायपुर में क्या करता है बे तू? रिक्शा चलाया था, रिक्शा चलाता था। एक झन आदमी को जबरदस्ती एक्सीडेंट कर दिया, इसलिए इधर लुकाया के लिए आया है। समझता है? हैं? और हमको तो चल मोर घर को देखना, मोर घर को देखना, देखोगे तेरे दिमाग होश में आ जाएगा। क्या समझता है मोके? हाँ। हाँ, मैं भी फुटानी वाला पिला है, रिक्शा चलाता है, वही वही रिक्शा चलाता है, चबकता है तो बूं बूं करता है। हाँ, समझता है? एक से साइड, इधर से उधर, उधर से उधर जाता है, 12 ठन खोली को घूमता है। तू क्या समझता है? चल मोर घर को देखना, मेरे घर को देखोगे तेरे दिमाग होश में आ जाएगा। क्या समझता है? हैं? मेरे घर देखोगे, छत नहीं ढाला हूँ, झिल्ली छा के सोता हूँ। परसन देना पानी, मोके काय करबा? चलो फुटो यहाँ से। काबर आए हो बोबा? क्या बोबा बोलता है भाई साहब, नहीं बोल सकता? ए, काबर आए हो भैंसी साहब? तेरा भैंसी साहब इधर है, मैं नहीं हूँ। तो काबर आए हो? हमें एक छत्तीसगढ़ी फिल्म बनाना है, जिसमें कलाकारों की जरूरत है। अच्छे अच्छे अगर तुम्हारे गांव में कलाकार मिलेंगे तो बताओ। सारी कलाकार तो हमन। हमन। दोनों झन। बिगाड़थन हमन, अउ बनाथन हमन, गारी घलो खाथन, अउ सोझियाथन हमन। तुम लोग काम करोगे फिल्म में? हाँ, ते हमला काम का, हमर गोड़ हाथ नहीं है? फिल्म में काम करे बर हमर गोड़ हाथ नहीं है का? फिल्म में काम करेगी। ए, कमी मत समझना। हाँ? 80 साल की बुढ़िया होंठ पर लाली लगाकर चली आई, हीरोइनी बनने चली। ये मोर कहीं ला देखे हो का वो? एला देखाओ का वो? देखा दे तो तोर आधार कार्ड ला वो। पासपोर्ट ला मैं देखाहूं। कमी समझथे हमला। ए, कमी मत समझना, समझे? हाँ। कमी मत समझना। एक गाई थी। ओ, गाती है? और गाई थी, गाती है, और अभी एक कुत्ती भी है। हाँ, मैं गाती हूँ, अउ गाई थी, अउ कुत्ती हूँ, अउ गाता है, अउ ये भी गाया था। ये साला कभी कभी कुत्ता है। ये तो साला नंबर वन का कुत्ता है। तो तुम दोनों कुत्ती कुत्ता लोग यहाँ क्यों आए हो मेरे पास? दशहरा में हमर परिवार छटक गिस तो तोला शामिल करबो कहिके। अरे तुम लोग क्या करोगे, झाड़ू पोछा लगाओगे? नहीं, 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 तेकर ले हमर बेटा ल बता दन। हाँ। हम नना गति होके झाड़ू नहीं लगान। हमर बेटा हे एक झन। हाँ। तुम्हारा बेटा भी है? हाँ जी, हाँ, है। हीरो के लायक। हीरो के लायक है। हाँ, वो हीरो बनथे। हाँ। ये हीरो के माँ। माँ बनथे। मैं हीरो के बाप। हाँ। एला खलनायक ह करलई करके कुदाथे तो मैं घर में खुसरथों। अच्छा, ठीक है। तुम्हारे बेटे का नाम क्या है? हमर बेटा के नाम? हाँ? हमर बेटा का दी। पक, पक जी। दी। पक, पक। ओए, हट। दूर, दूर से बात कर। तो कुल मिलाकर के तुम्हारे बेटे का नाम दीपक है। हाँ जी। जब तुम्हारे बेटे का नाम दीपक है, तो फिल्म थोड़ा अच्छा तरीका से बनेगा। तरी नहीं, करेला कस झुलबो। ऊपर में ऐसे। हीरोइन काम कर लोगी ना? हाँ। अच्छा, ठीक है। अभी मैं पैसा दे, इदे ब्यूटी पार्लर जाहूँ। एक एक जने को 1-1 लाख रुपए देंगे। ए बाबा। बाप रे, पैसा। मैं तो 1 लाख, 1 लाख, 2 लाख, और बेटा संग में 3 लाख पैसा। मैं हा पुरोती खर्चा बिसाहूँ। का कर बिसाबे? 3 कुंटल मुर्रा बिसा के तरिया म बोरे रहूँ। फिजी तहाँ ले केछुआ बरोबर खाबो। अच्छा ठीक है, तो पैसा ऐसे थोड़ी मिलेगा। कैसे मिलेगा? पैसा अभी हम जो म्यूजिक स्टार्ट कर रहे हैं, हाँ। उस म्यूजिक में तुम लोग ढंग से सेटिंग से डांस करोगे तो डांस वांस आता है कि नहीं? आता है। कौन सा डांस? ब्रेक डांस, केबरा डांस, कौन सा डांस आता है? ये सब पुराना डांस है, नया वाला डांस आता है। झटका डांस, उतानी डांस, पचगुच्चा डांस, एकंगू डांस। ये क्या झटका डांस है बे? ए, नवरात्रि में चलथे। हाँ। कैसे चलता है? धक दिन, धक, धक दिन, धक दिन। चुप! ये नवरात्रि में चलता है झटका डांस। हाँ। और ये पिचघुच्चा डांस क्या है? संबलपुरी। संबलपुरी उड़ीसा सॉन्ग। संबलपुरी उड़िया गीत में चलता है। हाँ। देखते हैं कैसे डांस करते हो। One, to, three. एकर तीन बार में एकर मन मारथे। अबे, कोई भी गीत को स्टॉप करने के लिए एक ही ताल काफी होता है। कैसे एक ताल में होगा? क्या तीन ताल लगा रहा है? दिनक दिन, ए दिनक पट, अउ आखिरी के सुर्र करथे। अच्छा, ठीक है, ठीक है, डांस वांस तो अच्छा कर लेते हो, लेकिन पैसा तब मिलेगा, हम म्यूजिक जो स्टार्ट कर रहे हैं उसमें डांस करोगे तब मिलेगा। चलो, चलो। रेडी? हाँ। वन, टू, थ्री। हो, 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 हो। हो, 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 हो। ए दाई, समासा ऊपर नी जाथे वो। ए दाई रे, मोर जीव टूट के फेंका गे ऊपर में रे। ए दाई, कैसे प्राण बाँचे हे? तोला पैसा नी देना रिहिस त नी देते बाबू, लेकिन काबर इसने मारथस करलई करके? अभी चार दिन न बाँचे हे, रगड़ा टोर देथस ने ते। ये दीपक के पापा। चुप बे! दिमाग खराब करथस, हैं? ये दीपक। मैं मारथों मोर मारे। मोर तो ललिया आगे वो। हाँ, तोर हा दे हे, तोर हा ललिया अइसे। ए तनी मोर तो बिट करिया होगे, त मैं कैसे कर? दे ना तोर बोरो प्लस ला। फेविक्विक ले जा काकरो करा ले मांग के। बने करे बाबू, जीबे खाबे रे। कैसे करों? ये तो गोली में नहीं छोड़े बाबा। काबर मारथस? ऐसी डांस करोगे? बेइज्जती कराओगे क्या मेरा? पसंद नहीं है तो रिटायर कर देते। का नहीं बनाथे डांस? नहीं बनाथे, नहीं बनाथे। क्या नहीं बन रहा? क्या बन रहा? डांस। हाँ, तोर मार हा बढ़िया बनाथे। आँखी ल नहीं मार दे, ढेठू ला मार दे। ए, मच्छू रे, मच्छू, मच्छू, मोला समोसा लेगन दे, नहीं तो नहीं सकंव उठे। काला नहीं, काला पा दिस दई। नाक ला पाए हे, नाक ला। उठ ना वो। फेर उठाथस। हैं? का गाना गाए? नाक फूल दिसे का वो। अभी चल रहा था वो फिल्मी गीत है। हैं? फिल्मी गीत है। बब्बा, बड़ भारी धोखादार आते हैं। माँ कसम धोखादार आत। ये जबरदस्त धोखा है भाई हमला। हैं? एक काम कर वो, का? तोला जीना खाना है तो ओकर संगत धर लेते हैं। वो जहाँ नहीं, तहाँ वो मीठ मीठ जगह में पहुँचा देही। तोला फिल्मी गाना के बनाना है तो हीरो हीरोइन वहाँ बॉम्बे तन खोजते, छत्तीसगढ़ में काबर आए है? तो तुम लोग को फिल्मी गीत में डांस वांस करने नहीं आता? ते बड़ भारी धोखा, ते पानी पी लो, कभी कुआं में ढकेल देबे। हैं? तभे तो कहाथंव, मोर घुंघरू कैसे नहीं बदलत हे, ए, नहीं बिलत हे रे। हे दाई, पट पट ले फूटत हे। तो छत्तीसगढ़ी म्यूजिक में आता है डांस करने? हाँ। सच कह रहे हो ना? हाँ। झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं बोला। अच्छा चलो देखते हैं कैसे डांस करते हो। अच्छा। One, to, three. गदर मचाही रे, टूरी हर गदर मचाही। गदर मचाही रे, टूरी हर गदर मचाही। गाँव भर के मनसे ला एको दिन आपस में लड़वाही। गाँव भर के मनसे ला एको दिन आपस में लड़वाही। ये गदर मचाही रे। गदर मचाही रे, टूरी हर गदर मचाही। ओला 17 साल चलत हे, एला जवानी छावे। चमड़ी रहिथे हीरोइन बरोबर, एह गजब मस्ती आगे। पेट भराही लइका होही तब काकर नाम धराही। पेट भराही लइका होही काकर नाम धराही। अरे गदर, ये ले गदर, अरे गदर मचाही रे, टूरी हर गदर मचाही। गदर मचाही रे, टूरी हर गदर मचाही। टूरी हर गदर मचाही। टूरी हर गदर मचाही। टूरी हर गदर मचाही। दीपक, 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 दीपक। ए बुड्ढा, मेरा नाम लेते हैं। टूरा नी चिन्हाथे वो। हैं? नी चिन्हाथे हमला। चिन्हा है? हाथ में धरे रहते हैं, ठंडा है कि का है वो? ये दाई, ये टूरा दारू पिए बर सीख गे। कड़ा कड़ा बाटल ला धरे हे, देखा ना। रे टूरा, ते मंद पीथस रे। मंद पिए बर सीखे हस? तेरी माँ। ए बाबा, नशा मात गे हे, नशा मात गे हे, ले तरिया म चिभोरन ईमान से। हैं? खेत खार हे तो बन गिस, अउ गांव बस्ती होतिस तो। तेरी माँ की कथे। सुरता करत होही वो। बोला। माँ कहाथे नहीं, तेरी माँ को दादी कहूंगा, पापा कहाथे। वैसे का? हाँ, वैसे कहाथे हो। ए दीपक के पापा, हैं? ये बहुत गंदा चीज है, एला हाथ में रखना ही मूर्खता, एला फेंक। चुप। एला फेंक वो। दिमाग खराब करता। फेंक। मोर बेटा के गलती नहीं है, ये शीशी के गलती नहीं है, ये ढक्कन के गलती नहीं है, ये भीतरी में भरा है तेकरे गलती है। एला मोर बेटा ला बर्बाद करिस हे, एला छोड़ दूं, एला चुहक चुहक के मैं बर्बाद करूं। ते का समझे? ये सरी संसार ला बर्बाद करके रखा थे, एला बर्बाद करे सकबे ते? मोला बर्बाद करके देखे तो, बाप के बेटा है तो, मोला बर्बाद करके देखे, हैं? ओ, ए, का समझत हे? अभी चेक खींचूं तो पूरा खिंचा जाही। हैं? जय महाराज दुल्हा देव। देख न हो महाप्रभु, तीन बूंद के तुई पार दम धरी रहिबू हो। हैं? ते ते तो देवता जात सत बोलथस, अउ मनखे जात लबरा अन, ओतकी में संतोष रबे, कोनो ल नी बताबे, बाकी ले मैं सपटहूं। दीपक, ते नहीं चिन्हत हस का बेटा? दाई ते? तोर महतारी हरों रे दीपक। ते इहाँ कहाँ घूमत हस दाई? का करबे बेटा, हमला पैसा दूं कहिके सरी हंटर में मारत हे ओ टूरा। कोन मारे दाई? टूरा, ओ टूरा मारत हे। तोला? हाँ। ए हरामखोर बदतमीज। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। मैं मारे? मैं मारे? नहीं, ये नहीं मारे। ये टूरा के एती हुद्दा परत हे, त मोर सिकला हालत हे एती। ये नहीं मारे? हाँ बेटा, ये नहीं मारे गा। ये कोन हे? ये कोन हे? ये तो तोर पापा हे रे। पापा हे? हाँ। एला कब ले बनाए हो? ये दाई, मोला कब ले बनाए हे कह दी दाई, मोला हरेली ले शुरू करिस हे बेटा, हरेली ले शुरू करिस हे, महाशिवरात्रि आही तहाँ ले विसर्जन करही। अभी तो पूरा का कथे दिसंबर भर खुंदखुंदा कोरमी रे। ए टूरा, तैं अपन बाप ला नी चिन्हस तो तोर बाप ला चिन्हबे रे? हैं? तैं अपन के बाप ला नी चिन्हस रे, तो तैं तोर बाप ला चिन्हबे? पापा? हैं? ये कब ले जटायु बन गे पापा? ये जटायु नहीं होय बेटा, ये उरई बुटाई में पानी रिकोथे बस्ती के मन। पापा? काय? कैसन तोर हालत बदल गे? हालत नी बदले, मैं मौसम देख के मैं खुद बदलथों मैं। ये का हे पापा? काय? ये? ये ते देखे, बचपना के आदत हे। कहीं देखही ना, ईमान से खोधर के देखथे, मोला अच्छा नहीं लागे। कभी देखे, वो मुर्रा देवे के कहीं जाए, वो चुरकी भुरकी में खोधर के देखथे। अब एला देखत हे। बेटा, ये हाँसे के नहीं होय बेटा। सारी जनम के हमर दोनों झन के, ते एक झन बेटा। कैसे वा? हाँ। आगू पीछू तोर दाई ले भगवान ह नहीं दिस बेटा। मोर एक झन बेटा लला जाही रे कहिके एला मैं कोशिश करत हूँ बेटा। हाँ, एकर दिन बादर आही तहाँ ले इहाँ के मितानिन दीदी सन जाबो, वहाँ ले फेर फिर के आ जाबो। ये नहीं मारे बेटा, ये काबर मारे? कोन मारे दाई? वो बैठे हे ना टूरा, वो बड़े मुड़ी के टूरा, ते हमला पैसा दूं कहिके ठग के हंटर हंटर में मारत हे बेटा। ये मारिस? तोला मारिस? ता बेटा। अब मैं आगे, फिकर मत कर। हाँ। मोर सामने मार के दिखाए, मैं अपन माँ के दूध पिए हूँ। हाँ बेटा, ते तोर माँ के दूध पिए हस रे, अब मैं हा तो मही ला चुचरे हूँ बेटा। हरामखोर ला बोटी बोटी काट डालहूँ, मोर सामने मार के दिखाए। ते बोटी लगा। ते बोटी बोटी काटे कि मैं मंद पिए? ए टूरा, बड़मुड़िया रोवासी लागत हे। देख तो, मोर बेटा ल देख के तोर पावर हट गे, हैं? देखे पापा, डर गे। बेटा के आगू में छू के बता, उंगली लगा के बता, कतका पावर वाला। हो तो गे। लगा। हो तो गे। हाँ? डरो मत, लगा, मैं सामने में। हो गया। काय करही? हाँ। ये दाई। देखे मेरा धाक मा। ले ना रे टूरा। तोला पाइस? नहीं, तोर फूल नहीं ला पाइस। लगा बाबा। ए! लोक नृत्य खेले डुराई सुरे। हैं? बड़ भारी ताकत वाला हे त मोके। ये दाई। पापा। काय बेटा? कोन फटाका फोरत हे पापा? मोर देवारी अइसे बेटा। मोर तो फटाका फूटत हे बेटा, तोर दाई के सुरसुरी ह अलग फेंका गे हे। काबर मारत हस? क्यों मार रहा मेरे मम्मी पापा को? कहाँ है ज्योति, कहाँ है? हैं? घर से। ज्योति कहाँ है? ले बेटा, मैं तरिया ले आत हूँ। मुंह कान धो के, काबर मुंह कान नहीं धोइस के ले, ओकर नाम लेगे नहीं सकों शुद्ध में मैं। घर से बाहर निकाल दिया। क्यों माँ? हाँ। किसी की बहन, किसी की बेटी को शादी करके लाने के बाद में क्या लात मारकर घर से बाहर निकाल दिया जाता है? अरे, इस घर में वो गलती की है। क्या गलती की थी? क्यों माँ? हाँ। 30,000 पैसा चोरी करके ले गई, हाँ। इसलिए बाहर निकाल दिया। हाँ। क्यों माँ, बता दे। हाँ। तुम्हारे घर का 30,000 रुपए चोरी की, हाँ। इसलिए उसे निकाल दिए। हाँ। मैं तेरे बेटे के साथ में सवाल कर रहा हूँ, बीच में हाँ, हाँ मत बोलना, बता दे रहा हूँ। उधर बैठ। हाँ। बैठ बोला ना। ए, तोर जगह ते बोस नहीं रे। अगली, अगली ती बोसी सुझे। ओकर आगू में नहीं बैठों, तोर आगू में बैठों। हाँ, बोस, बोस। तुम्हारे घर का 30,000 रुपए चोरी की, तो उसे चोरी करते हुए तुम लोग देखे थे? अरे, मैं कहाँ से देखूंगा, मैं तो शहर गया था नौकरी में। तुम शहर गए थे तो तुम्हारे घर में और भी तो सदस्य हैं, वो लोग तो देखे होंगे। मेरा घर में मेरा पापा देखा है। हाँ? मोके खाला न रे पीला। मैं काला देखूं? मैं काला देखूं? ये अभी जियत हे, तीज नहान के नेवता देथे, देखा था? बड़ा होशियार हे। हेलो, हेलो। हाँ? तो तुम्हारे बहू को 30,000 रुपए चोरी करते हुए तुम देखे थे? नहीं जानों बब्बा। तुम भी नहीं देखे थे? नहीं देखे हों दद्दा। अभी तुम्हारा बेटा बोल रहा है, मेरे पिताजी देखा था ऐसे करके। ओ, लइका आदमी हे बब्बा। तो तुम नहीं देखे थे, न तुम्हारा बेटा नहीं देखा था, तो कौन देखा था बे? बैठ, वहां बैठ। मोके बस बर नहीं पड़ुसे। बस बर। तो सरी करस्तानी इस बुढ़िया की है। हेलो, तुम्हारे बहू को तुम्हारे घर का पैसा 30,000 रुपए चोरी करते हुए तुम देखे थे? मैं तुमसे कुछ पूछ रहा हूं, तुम्हें डांस करने के लिए नहीं बोल रहा हूं। डांस नहीं होय, देवता चढ़त हे। तुम भी नहीं देखे थे? बोलती क्यों नहीं, गूंगी हो गई क्या? जब तेरे बेटे से सवाल कर रहा था तो उतना टाइम तो हाँ, हाँ ऐसे बोल रही थी, अब क्या जुबान में ताला लग गया? तो तुम भी नहीं देखे थे, तो कौन देखा था? कौन देखा था? कुल मिला के मोरे दहा पेलिया ही धार ला, चाहे मोर मेड़ फूटे चाहे टूटे। उठो, उठो। काय? उठो, उठो। ते कहाथस तो उठ देथों। कैसे? देखो, मेरे पास में जो बात हकीकत हुआ है, जो बात सच बात है, वो बात बोलना। हाँ। झूठ एक भी लफ्ज मत बोलना। तुम तीनों की तीनों नहीं देखे थे, कौन देखा था बे? वो चोरीच नहीं करे हे जी, ते मोरच करा के ते मोला परेशान करथस। चोरीच नहीं करे हे, ओती लाथस मोइच ला, ओती लाथस मोइच ला, अउ पहली किहा तो ओला धरे हों मैं। अब चोरी नहीं की? नहीं करे। जब वो चोरी नहीं की, तो उनके ऊपर में चोरी का झूठी इल्जाम कैसे लगा रहे हो? ओ में बहुत बड़े सवाल खड़ा हो गे। मोला किहिस मोर बाई ह, मैं तिरिया चरित्र देखात हूँ, कोई ल मत बताबे। त कैसे नहीं बताऊँ कहे, तो ते कसम खा, तेकर बाद मैं तोला बताहूँ किहिस। कसम खा देंव, कहाँ तिरिया चरित्र देखाथे, बहू ला गौना करा के लाए, इही जगह के बीच के बात हे। जब बहू आइस त ओला दहेज के नाम से खाना से, पीना से, कपड़ा से, लत्ता से, दुनिया के षड्यंत्र रच के दहेज के नाम से ही बहू ला गारी गुप्तार दे के यहाँ से निकाले गे। दहेज के नाम वो से। चोरी नहीं करे हे ना, चोरी नहीं करे तो कौन देखही बता? अच्छा। अब मैं तोला काबर बतात हूँ जानथस, कसम तोड़ के। क्यों बता रहे हो? मैं दूसरा ल नहीं बताए हूँ, ये तो टिकली फटाका के सेती बतात हूँ मैं। सुनो, तो तुम तीनों में गलती किसका है? गलती तो बेटा के नहीं है, ना बहू के नहीं है, ना गलती मोर नहीं है। तो किसका गलती है बे? ये हमर टुरलू पंप के है। तो सारी करस्तानी इस बुढ़िया की है। एक गरीब की लड़की सुबह से उठ करके शाम तक के कड़ी धूप में भी रोजी मजदूरी करने के लिए, मेहनत करने के लिए जाती थी, तब उसे कहीं दो वक्त की रोटी नसीब होता था। वो गरीब की लड़की तुम्हारे घर में कहां से दहेज लेकर के आती? दहेज के नाम से उसे लात से मार के, हंटर से मार के, यहां तक से भी आग से भी जलाने की प्रयास कर रहे थे। और कई जने तो आजकल दहेज के नाम से जला भी देते हैं। कहां से दहेज लेकर के आती वो? दहेज के नाम से उसे मार मार कर घर से बाहर निकाल दिए। जरा भी उनके ऊपर में तरस नहीं आया तुम लोग को? ये क्या है रे? ये औरत है कि क्या है? मैं तो सर्वे नहीं करे हूँ बाबा। ये जब इस घर में दुल्हन बन करके आई, कितना दहेज लेकर के आई थी? कितने बड़े करोड़पति की औलाद है? ओकरो दहेज आए रहिसे। कितना दहेज लेकर के आई थी? एक ठो हौला आए रहिसे, ओहू छेदा वाला। पानी ह थुप थुप चुहथे फूटे ले। वहां तो पानी भरबे के ले होली के पिचकारी कस बर्र के भागे। एक ठन साइकिल आए रहिसे, ओ साइकिल बिन फिरबिल के। ओला घुमावे जे दहाते, चले नहीं। अउ एक ठन भैंसी आए हे, भैंसी के पीला, तो मैं कहें छोटे हे अभी, बड़े होही तो दूध के काम आही कहिके। आज 27 साल हो गे वो ओड़की छे। अउ या चाकर खटिया डसा ले ओकर पीठ में, पैरा नहीं देबे तो गुर्री गुर्री देखथे वो ऐसे। इतना दहेज लेकर के आई थी, ये क्या है रे? ये औरत, इनकी आंखें को देखो, ये औरत नहीं, ये औरत नहीं, एक जहरीली नागिन है। ये औरत नहीं, औरत के नाम पर कलंक है। ये औरत नहीं, डायन है, ये डायन। दहेज के नाम से एक गरीब की लड़की को लात मारकर, हंटर मारकर घर से बाहर निकाल दी। अगर तेरे बच्ची को कोई दूसरा लेकर के शादी कर लेने के बाद में उसे लेकर के उनके ऊपर में इस तरीका से अत्याचार करे, लात से मारे, हंटर से मारे या आग से जला दे, तो तुम्हें कैसा लगेगा? अच्छा नहीं लगेगा ना? क्योंकि वो खुद की बच्ची है। अरे, वो भी तो कोई गरीब की लड़की थी क्या? उनके लिए जरा भी तरस नहीं आई तुम्हें? इतना बेदर्दी से उसे मार मार कर निकाल दिए घर से बाहर। हाँ, न जाने उनके ऊपर में क्या बीत रही होगी, कैसी होगी वो। इधर, यहाँ खड़ा हो, यहाँ खड़ा हो। देख, मेरे पास सच्चाई बोलना, एक लफ्ज भी झूठ बोली ना तो इल्जाम बहुत महंगा पड़ेगा, बता दे रहा हूं। क्या तुम्हारे बहू तुम्हारे घर का 30,000 रुपए चोरी की थी? नहीं की थी। फिर भी उसे झूठी इल्जाम लगा करके लात मारकर निकाल दिए ना। अरे, सासू माँ उसे कहते हैं जो बहू को बहू ना, बेटी की तरह मानती है, बेटी की तरह लाड प्यार देती है और उसे रखती है, जो नहीं जानती उसे बताती है, सिखाती है, उसे सासू माँ कहते हैं। और तू एक डायन है, डायन। क्या जानेगी दूसरे की औलाद के बारे में? बोल, मेरे गांव के बड़े बुजुर्ग माँ बाप सभी बैठे हुए हैं, सच्चाई बोलना, झूठ मत बोलना, बता दे रहा हूं। बोल, बोल, बोल। हे गांव के दाई दीदी, माँ बाप, देखत हो मोर कुकर्म काम ला, ऐसे कुकर्म काम कोई भी औरत ला नहीं करना चाहिए। अगर एक घर से दूसरा घर बहू आथे तो बहू ना समझ के बेटी समझना चाहिए, खुद के औलाद की तरह समझाना चाहिए, सिखाना चाहिए, चलाना चाहिए। आज देखत हो मोर परिस्थिति ला, करनी तो मैं करे हूँ, लेकिन मोर पूरा परिवार भुगतत हे। नाना गति होके जिंदगी जियत हे। का चीज नहीं रहिसे मोर करा, का चीज के कमी रहिसे? लेकिन हाँ, चन चन दाना बर तरसत हों, चुल्लू भर पानी बर तरसत हों, फिर भी मोला चुल्लू भर पानी नसीब नहीं होथे। भगवान के आगू हाथ जोड़ के मैं मौत के भीख मांगत हों, फिर भी मोला मौत नसीब नहीं होथे। देखत तो हो बहिनी हो, करनी के सजा का होथे, तोहर मन के आगू खड़े हों। जैसे मैं गलती करे हों, जैसे मैं कुकर्म काम करे हों, वैसे जिंदगी में तुमन झन करहू। तोहर मन के आगू हाथ जोड़ के मैं क्षमा के भीख मांगत हों। मोला एक छोटे बहिनी समझ के क्षमा के भीख दे दो बहिनी हो, क्षमा के भीख दे दो। भाई साहब, ज्योति को कब से जानते हो भाई साहब? ज्योति को मैं अच्छी तरह से जानता हूँ। ज्योति तुम ही लोग के अत्याचार के कारण से गली गली भीख मांग रही थी, दर दर की ठोकरें खा रही थी, फूट फूट करके रो रही थी। उसकी आंख के आंसू मुझसे देखा नहीं गया। दिल से मुझे भैया बोली, मैं उसे अपना बहन बना करके अपना साथ ले गया। लेकिन मिस्टर, तुम्हें याद होगा कि ज्योति और तुम दोनों की प्यार की निशानी ज्योति के गर्भ में पल रहा था। जी भाई साहब। ऐसे हालत में भी उसे तुम लोग लात मारकर घर से बाहर निकाल दिए। उनके लिए जरा भी तरस नहीं आया तुम लोग को। मिस्टर, उसी तुम दोनों के प्यार की निशानी को ज्योति जन्म देने के बाद में ज्योति भगवान को प्यारी हो गई। ये मोर से का गलती होगे भगवान? आज मोर करनी के परिणाम मोर लक्ष्मी असन बहू ला मैं खो डारे हूँ। लेकिन मिस्टर, मैं तो ज्योति को दिल से अपना बहन माना था। मैं अपने बहन ज्योति को जिस आग से जलाया हूं, उसी आग की मैं सौगंध खाया हूं कि मैं तुम्हें जब तक के नहीं मारूंगा, तब तक के मेरा इंतकाम का आग पूरा नहीं होगा। बोल, बोल, मरने के पहले अगर कोई इच्छा है तो। भाई साहब, अगर ये दुनिया में ज्योति नहीं है तो दीपक कहाँ से जाही भाई साहब? ज्योति तो मोर धर्म पत्नी है, ओकर से मैं सात जन्म के वचन दे चुके हूँ, साथ जीहूँ साथ मरहूँ करके। अगर ये दुनिया में ज्योति नहीं है तो मैं खुशी खुशी अपन ज्योति के पास जाना चाहत हूँ भाई साहब, पहुंचा दे मोर ज्योति के पास। दीपक, ऐसे मत कर बेटा, ऐसे मत बोल। ते तो मोर प्राण के आधार हस, ते मोर आँखी के तारा हस दीपक। ते अगर ऐसे बोलबे तो तोर महतारी के का होही बेटा? जा भाग जा दीपक, नहीं तो सचमुच तोर प्राण ले लिही आदमी ह। भाग जा दीपक, तोला मैं मरते हुए मैं मोर आँखी से नहीं देख सकों बेटा। माँ, ते कौन सा जुबान में मोला बेटा बोलत हस माँ? माँ अउ बेटा के रिश्ता ला तो तोड़ दे, अउ मोला बेटा बोलथस। दुनिया के हर माँ बाप अपन बेटी बेटा के भविष्य जिंदगी ला बनाना चाहत हे। माँ तो ममतामयी माँ होथे कथे, लेकिन ते कैसे माँ अस, आज खुद के बेटा के जिंदगी ला बर्बाद करके रख दे माँ। माँ, मैं का कसूर करें, का गलती करें? आज तें मोला छोटे से बड़े करे, चले बर सिखाए, पले बर सिखाए, अउ आज मोर धर्म पत्नी ज्योति ला, बेकसूर ला, बिना गलती के मोर हाथ से मार के, घर से धक्का मार के निकाल के मोर जिंदगी ला बिगाड़ के रख दे माँ। मैं अगर ये दुनिया में ज्योति नहीं है, तो मैं भी ये दुनिया में रह के मैं का करूं? मैं खुशी खुशी जाना चाहत हूं अपन ज्योति के पास। पहुंचा दे भाई साहब अपन ज्योति के पास। बस हरामजादे, अब तेरा समय समाप्त हुआ। भाई साहब, अपने आप ला संभाल भाई साहब, संभाल भाई साहब। मुझे मारने वाली ये लड़की कौन है? ये मोर दूसरा पत्नी रोशनी है भाई साहब। तेरा दूसरा पत्नी रोशनी है? हाँ। और तेरा पहला पत्नी ज्योति थी? जी भाई साहब। हाँ, हाँ, हाँ। अरे, ये ज्योति और ये रोशनी में फर्क क्या है? ये लड़की, ये लड़की मेरे हाथ से खंजर छीन करके मुझे मारने के लिए दौड़ी।